डीजे रुपेश राज, बसंतपुर चौक, जयपुर रोड, मुजफ्फरपुर। कोहिरी के छोटे छोटे कपड़वा, छोटे छोटे कपड़वा। अच्छा कोहिरी के छोटे छोटे कपड़वा महर करई बुका। कोहिरी के छोटे छोटे कपड़वा महर करई बुका। हई ढोढ़ी देखा के और के सटा में मर्डर करई बुका। हई ढोढ़ी देखा के और के सटा में मर्डर करई बुका। डीजे रुपेश राज, बसंतपुर चौक, जयपुर रोड, मुजफ्फरपुर। चढ़ल बना सत सुनो ये बोरी आजुए उतरिए जाई। हाथों में नाही नोट पकड़ाई, सीधा मुंह में धराई, सीधा मुंह में धराई। चढ़ल बना सत सुनो ये बोरी आजुए उतरिए जाई। हाथों में नाही नोट पकड़ाई, सीधे मुंह में धराई। लइकन के देखा के कपड़वा, लइकन के देखा के कपड़वा महर करई बुका। हई ढोढ़ी देखा के और के सटा में मर्डर करई बुका। हई ढोढ़ी देखा के और के सटा में मर्डर करई बुका। मर्डर करई बुका। डीजे रुपेश राज, बसंतपुर चौक, जयपुर रोड, मुजफ्फरपुर। राहुल राजा मोनू मंडल के भीड़ नई से सट। कौनो जो बन तुहार लूटी नुली दूरे दूरे हट, दूरे दूरे हट। राहुल राजा मोनू मंडल के भीड़ नई से सट। कौनो जो बन तुहार लूटी नुली दूरे दूरे हट। ऐसन जो बन देखा के गोरिया, देखा के गोरिया। ऐसन जो बन देखा के ये गोरिया महर करई बुका। हई ढोढ़ी देखा के और के सटा में मर्डर करई बुका। हई ढोढ़ी देखा के और के सटा में मर्डर करई बुका। कोहिरी के छोटे छोटे कपड़वा महर करई बुका। कोहिरी के छोटे छोटे कपड़वा महर करई बुका। हई ढोढ़ी देखा के और के सटा में मर्डर करई बुका। हई ढोढ़ी देखा के और के सटा में मर्डर